अरे यार थानू, कइसे तैं एकदम तोर तबीयत खराब हे कहिके सुने हंव? का बुखार उखार धर ले हे का? डॉक्टर बोल ज्यादा बोले ल मना करे रे भाई। हाँ बाबू, न सर्दी न बुखार, अचानक से छाती पीरा उठ गे। डॉक्टर ह दवाई गोली दे हे अउ ज्यादा बोले से मना करे हे। त पहिली बार अइसन होय हे कि एकाध पइत उठे रहिस हे दरद ह? अरे पहिली बार हे बेटा, हम कभू नहीं जानन अइसन ला। आज संझा गाड़ी धर के बाजार गइस हे अउ आइस तहाँ रात कन ले छाती पिरात हे एखर। आजकल छाती दरद ह भारी खतरा चीज हो गे हे बाबू, बने एखर इलाज विलाज। अउ मितान, कइसे करत रहे गिर के गाड़ी ले? तहूं पी पा के चलाथस निपोर गाड़ी ले, हैं? का? गाड़ी ले गिर गे? हाँ, त तुमन नहीं जाना का? पूरा पी पा के गाड़ी चलाय हवय, छाती के भार गिर गे हे, पूरा दमचा गे हे एकर छाती ह। ये देख ना का? ये दे, ये दे। अरे दासड़ा रे, एखर तो ना।